कि दुर्गा मैया गोर बाड़ी काली मैया करिया दुर्गा मैया गोर बाड़ी काली मैया करिया शीतल हो मैया भैया भैया ना बड़ी बायक चाहे कि कवन हो मैया कवन हो मैया ना बाड़ी आंगवा के पातर हो कवन हो मैया ना हमारे कमर पे ही है। चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका? दीपू दे ढोलक वाले कि कवन हो मैया कि कवन हो मैया कवन हो मैया कवन हो मैया बाड़ी आंगवा के पातर हो कवन हो मैया कवन मैया गोर बाड़ी कवन मैया करिया कवन मैया गोर बाड़ी कवन मैया करिया कवन हो मैया कवन हो मैया क्यों नाचेला भाई कागज पर सब नाचेला। आओ बाबू आओ बाबू उठ जा मितवा ए छोटू आओ ना करो शर्म आ जाओ। लाज लगता है बाबू रो रही जाई ना चाहती रुके मैं आ रहा हूँ सबके साथ। रविंद्र भाई के नाचेला जे नाचेला पर मन नहीं उठ जा उठ जा लो भाई जे नाचेला ये माइक दरबार में लोग नहीं नाचेला ना तो एक चीज जान लो बलन भाई हाँ ए बाबू कर लो लेकिन थपड़ी बाजे क्यों नाच भैया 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 कोई दिखाई नहीं दे रहा है भाई। तू नाचेला ये ऐसे ना सुने लो भैया जान तो हमरा के कहे के पड़ता सभे नाचत हुई नाच लो ना हाँ नाच लो तनी एक बार हमारा सॉन्ग है रिक्वेस्ट बता लो भाई तोरे गांव में आइल बनी महतारी के दरबार में। ए गुरुदेव अच्छा चलो ठीक था ये नाचिया लो तनी दोनों हाथ उठा लो कि कवन हो मैया देखिए सबसे पहले आप सबके ताली बजेगी उसके बाद हमारे माता बहन के देखिए के जीतत तनी दोनों हाथ उठे कि कवन हो मैया बड़ी बायक चाहे कि कवन हो मैया कवन हो मैया बाड़ी आंगवा के पातर हो कवन हो मैया बड़ी बात नहीं भाई। भैया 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 देखो जो हम झांसी के रानी में जाते हैं लेकिन तो हम लोग जीते लोग की जरूरत है तनी दोनों हाथ उठे मान सम्मान की बात है मेरी माता बहन भैया भैया आपो सब नाचते हो कभी नहीं कब के हे जाके नाच लो और क्योंकि नाचे की इच्छा हो तो खड़ा हो जाओ बहुत लोग नाचत हो चचिए हमारा मौसी हें का कर लो तुम्हें उठ जा बहुत बढ़िया थपड़ी भाई दोनों हाथ उठे कि दुर्गा मैया गोर बाड़ी काली मैया करिया दुर्गा मैया गोर बाड़ी काली मैया करिया शीतल हो मैया भैया भैया और पिछमा से काहे नहीं उठता उठे दरबार की शीतल हो मैया शीतल हो मैया बाड़ी आंगवा के पातर हो शीतल हो मैया बाड़ी आंगवा के पातर
गाने पे सभी खुश हो गए हमारे बड़े भैया आशीष प्रजापति जी की तरफ से ये 101 रुपए का अरदास है। मैं माता रानी से कामना करूंगा कि माता रानी उनकी सारी मुरादें पूरी करे और बोलिए सच्चे दरबार की क्या बात है। ई लोग जीत गए लो आ तो लो हार गए लो। हार गए लो। हेलो एगो औरत कहती है का कहतिया कि आसो के नवमी में घर अइबा कि ना अइबा। पैसा दे ले का हटी ई आसो के नवमी में घर अइबा कि ना अइबा। आसो के नवमी में घर अइबा कि ना अइबा। आसो के नवमी में घर अइबा कि ना अइबा। ए राजा जी मई हर जइबा कि ना जइबा। ए राजा जी मई हर जइबा कि ना जइबा। आसो के नवमी में घर अइबा कि ना अइबा। आसो के नवमी में घर अइबा कि ना अइबा। ए राजा जी मई हर जइबा कि ना जइबा। ए राजा जी मई हर जइबा कि ना जइबा। बाहो बा भाई बा बात है भाई बा। रुपया कमा के असल सुख मिले राजा माई भीरी जाके। असली सुख मिले राजा माई भीरी जाके। का करब पैसा पे पैसा कमा के। असल सुख मिले राजा माई भीरी जाके। बबुआ के बाफारा तू पुरैबा कि ना अइबा। बबुआ के बाबा तू पुरैबा कि ना अइबा। बबुआ के बाफारा तू पुरैबा कि ना अइबा। ए राजा जी मई हर जइबा कि ना जइबा। ए राजा जी मई हर जइबा कि ना जइबा। हमारे बड़े भैया बाबूलाल प्रजापति जी की तरफ से बहुत सारा अरदास मैं चाहूँगा। और क्या कह दिया का कहतिया मई हर वाली माइया के महिमा महान हो। महिमा दीपू देहाती गावे माई गुण गान हो। मई हर वाली माइया के महिमा महान हो। दीपू देहाती गावे माई गुण गान हो। यारी दस दर्शन तू करैबा कि ना अइबा। दर्शन तू करैबा कि ना अइबा। राजा जी जइबा कि ना जइबा। ए राजा जी मई हर जइबा कि ना जइबा। ए राजा जी मई हर जइबा कि ना जइबा। आप सुन रहे हैं डीजी वही पर से जोड़े तनिको निम्न लागल होखे तो तनी थपड़ी बजा दे लोग।